जे भी भाई वीडियो के देखत होके पूरा वीडियो देखेम, काहे से कि वीडियो में एगो सवाल बा जोना के रउआ लोग के जवाब देवे के बा। नमस्कार प्रणाम। आज देख सकतनी आइल बनी बनियापुर से 1 किलोमीटर दक्षिण ओझा ब्रदर्स पेट्रोल पंप के सीट सामने आज मन कैलक बाल मन होड़ाता होड़ा कह जाला। तो वो दिन रहे हमने के खेते में होरहटी लगा दी लोग में से बाल तुर के आ खेत में होरहटी लगा ली। अब आज रोड पर कीन के खाए के पड़ता। देख सकते समय नहीं खे कि बाल घरे पकाओ जाओ खाई जाओ। कांग्रेस पार्टी के भवन बा, कांग्रेस पार्टी के देखिए झंडो बा। एगो नया लागल हो कांग्रेस पार्टी के झंडा। कुछ सीट तनी ज़्यादा आ गई बा तो झंडा उंडा सब लागल बा। देखी पूरा एकदम है पूरा ईंटा उंटा बिछल बा एकदम आकाश ईंटा। इधर बाल होड़ाता। आज बाल खैला से पेट साफ रहेला तो बाल आज खाई जा। दूगो होड़ा दूगो एगो खाएम दोनों ले जाएम। अब खाएम है जब का घरे लेके जाएम घरे खाएम ना। जब टाइम नहीं थे घाम बह जा तो घामा में बाल खाई जाई। वो गरम ऊपर से गरम हालत खराब हो जाए खाए में। देख सकते नहीं कन्हौली संग्राम में पड़ेला हाँ। कन्हौली संग्राम गांव है यहाँ के थे तो लोग कन्हौलिए घर का यहाँ को कन्हौलिए घर हो। का घर बा गौवा में बाल पाकिए गई बा बहुत बाल खाए में, लेकिन बड़ी मजा आवेला। बाल पाक गल होके और में नींबू लगा दो, नीमक लगा दो, एगो मरीचा ले लो रगड़ दो। इतना मस्त मतलब मजा आवेला खाए में कि क्या कहे। अब देख सकते हैं जब फर्स्ट क्लास हाईवे रोड बा। हाईवे रोड के बगल में यहाँ का अपन ठेला लगैले बानी। बाल भुट्टा भुंजाता मस्त एकदम। ई सवाल बार बार अखड़ेला कि जौन झंडा बावे कांग्रेस के झंडा देश के झंडा नियर काहे लागेला। बुझला कि देश के झंडा हो और में हाथ छिपकावल बा। तो रउआ लोग कमेंट में बताएम लोग कि ऐसे काहे झंडा के मतलब ऐसे काहे झंडा ही आयल। तो कमेंट करेम जरूर। फेसबुक पर देखम तो फॉलो करेम, यूट्यूब पर देखो तो हम सब्सक्राइब करेम और शेयर जरूर करेम। नमस्कार।